ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मन की बात कार्यक्रम ला संबोधित करत प्रधानमंत्री ह किहिन कि भारत ए बछर राष्ट्रीय सुरक्षा, खेल अउ विज्ञान ला लेके विश्व के हर जगह तक अपन मजबूत छाप छोड़े हे। भारतीय रेलवे डहार ले अवइया 5 बछर म रायपुर समेत देश के 48 प्रमुख शहर मन म रेलगाड़ी के संचालन क्षमता ल दुगुना करे जाही। अउ मुख्यमंत्री ह किहिन कि रायगढ़ जिला के तमनार म काली होए घटना के जांच करे जाही। दोषी मन ऊपर होही कड़ा कार्रवाई। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन कि भारत ए बछर राष्ट्रीय सुरक्षा, खेल अउ विज्ञान ल लेके विश्व के सबले बड़का मंच तक हर जगह अपन मजबूत छाप छोड़े हे। आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म प्रधानमंत्री ह किहिन, 2025 ह हर भारतीय ल गौरवान्वित करने वाला कई क्षण दिस। श्री मोदी ह किहिन कि ऑपरेशन सिंदूर ए साल हर भारतीय बर गरब के प्रतीक बन गे। श्री मोदी ह वंदे मातरम के 150वां वर्षगांठ ऊपर लोगन मन के उछाह अउ जज्बा के प्रशंसा करिन। प्रधानमंत्री ह किहिन कि खेल बर बछर 2025 ल सुरता करे जाही। श्री मोदी ह विश्व चैंपियनशिप म कई पदक जीतइया पैरा एथलीट मन के घलो तारीफ करिन। प्रधानमंत्री ह किहिन कि ए बछर विज्ञान समेत कई क्षेत्र म भारत ह कई ठन उपलब्धि हासिल करे हे। श्री मोदी ह किहिन कि प्रयागराज महाकुंभ ह पूरा दुनिया ल चकित कर दे हे। प्रधानमंत्री ह किहिन कि देश नवा आशा अउ नवा संकल्प के संग 2026 म प्रवेश बर तियार हे। श्री मोदी ह आशा जताइन कि बछर 2026 विकसित भारत के लक्ष्य पाए के दिशा म एक महत्वपूर्ण उपलब्धि साबित होही। ओमन जम्मो झन ल बछर 2026 के शुभकामना दीन हे। प्रधानमंत्री ह किहिन कि आज दुनिया बड़का आशा ले भारत कोति देखत हे अउ एखर सबले बड़का कारण युवा शक्ति हरय। ओमन किहिन कि विज्ञान के क्षेत्र म भारत के उपलब्धि, नवाचार अउ प्रौद्योगिकी के विस्तार ह दुनिया ल बहुत प्रभावित करे हे। ओमन बताइन कि विकसित भारत युवा नेता संवाद के दूसरा संस्करण जल्दी ही आयोजित करे जाही। भारतीय रेलवे डहार ले अवइया 5 बछर म रायपुर समेत देश के 48 प्रमुख शहर मन म रेलगाड़ी के संचालन क्षमता ल दुगुना करे जाही। एखर तहत मौजूदा टर्मिनल म अतिरिक्त प्लेटफार्म, शहरी क्षेत्र अउ तीर तखार म नवा टर्मिनल के स्थापना, सिग्नलिंग यार्ड आधुनिकीकरण, अनुभागीय क्षमता म वृद्धि अउ मेगा कोचिंग कॉम्प्लेक्स अउ आधुनिक रखरखाव जइसे सुविधा के विकास करे जाही। ए निर्णय के स्वागत करत मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि ए छत्तीसगढ़ के करोड़ों यात्री मन बर बड़का उपहार हे अउ एखर ले राज्य के कनेक्टिविटी, व्यापार, उद्योग अउ पर्यटन गतिविधि ल नवा आयाम मिलही। बस्तर पंडुम के आयोजन अवइया 10 जनवरी ले 5 फरवरी तक तीन चरण म करे जाही। एखर तहत 10 ले 20 जनवरी तक जनपद स्तरीय कार्यक्रम, 24 ले 30 जनवरी तक जिला स्तरीय कार्यक्रम अउ 1 ले 5 फरवरी तक संभाग स्तरीय कार्यक्रम आयोजित करे जाही। बस्तर पंडुम के तियारी ल लेके मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता म रायपुर म उच्च स्तरीय बैठका होइस, जेमा मुख्यमंत्री ह अधिकारी मन ल जरूरी दिशा निर्देश दिन। बैठका म बताय गिस कि ए बछर बस्तर पंडुम म विधा मन के संख्या सात ले बढ़ा के 12 कर गे हे, जेमा बस्तर जनजातीय नृत्य, गीत, नाट्य, वाद्य यंत्र, वेशभूषा अउ आभूषण, पूजा पद्धति, शिल्प, चित्रकला, जनजातीय पेय पदार्थ, पारंपरिक व्यंजन, आंचलिक साहित्य अउ वन औषधि प्रमुख हरय। बैठका म बताय गिस कि बस्तर पंडुम के लोगो, थीम गीत अउ आधिकारिक वेबसाइट के विमोचन मां दंतेश्वरी के मंदिर के अंगना म मुख्यमंत्री कोति ले करे जाही। संगरा ए दारी विशेष रूप ले भारत के आने-आने देश म कार्यरत भारतीय राजदूत मन ल नेवता दे जाय ऊपर भी चर्चा होइस, जेखर ले ओमन ल बस्तर के अद्वितीय सांस्कृतिक धरोहर, परंपरा अउ जनजातीय जीवन ले अवगत कराए जा सकय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि रायगढ़ जिला के तमनार म काली होए घटना के जांच करे जाही। ओमन किहिन कि जौन भी दोषी पाए जाही, ओमन ऊपर कार्रवाई करे जाही। बता दन कि तमनार ब्लॉक स्थित धौराभाटा म काली भू अधिग्रहण अउ उत्खनन परियोजना के विरोध करे बर पहुंचे ग्रामीण अउ पुलिस के बीच झूमाझटकी होए रिहिस। ए दौरान ग्रामीण ह पुलिस पार्टी ऊपर पथराव करे रिहिस। संघरा बस समेत कई गाड़ी म तोड़फोड़ करके आगी बार दे रिहिस। पथराव म महिला थाना प्रभारी समेत कतकोन पुलिसकर्मी घायल होए हें। जिला म एक निजी उद्योग ल गारेपलमा सेक्टर 1 कोल ब्लॉक आवंटित करे गे हे, जेखर ग्रामीण विरोध करत हें। बीजापुर जिला के गंगालूर थाना क्षेत्र अंतर्गत एफओबी कप्पागुड़ा ले सुरक्षा बल के टीम ह दू ठिन आईईडी बरामद करे हे। सुरक्षा बल के टीम एफओबी पीड़िया क्षेत्र म सर्चिंग अभियान पर निकले रिहिन। इही दौरान पीड़िया कैंप ले थोर दूरी म बनत सड़क करा ले माओवादी डहार ले लगाए गे दू ठिन आईईडी बरामद करे गिस, जेला मौकाच म नष्ट कर दे गिस। रायपुर ग्रामीण विधानसभा क्षेत्र अंतर्गत धरसीवां तहसील के गाजीनगर के मतदाता सूची म एसआईआर के दौरान गड़बड़ी के मामला आगू आए हे। एखर जांच बर जिला प्रशासन कोति ले तीन सदस्यीय जांच समिति के गठन करे गे हे। जांच दल म रायपुर के तहसीलदार राममूर्ति दीवान, बीरगांव नगर निगम के राजस्व उपनिरीक्षक शैलेंद्र निर्मलकर अउ महेश कुमार सोनवानी ल शामिल करे गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह राजधानी रायपुर स्थित मुख्यमंत्री निवास कार्यालय म बछर 2026 के शासकीय कैलेंडर के विमोचन करिन। राज्य सरकार बछर 2026 ल महतारी गौरव वर्ष के रूप म मनाही। ए थीम म आधारित ए कैलेंडर सशक्त अउ समृद्ध छत्तीसगढ़ के संकल्प ल अभिव्यक्त करथे। कैलेंडर के मुख्य पृष्ठ म छत्तीसगढ़ के पांच ठिन प्रमुख शक्तिपीठ ल प्रमुखता ले जगह दे गे हे। संघरा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय के छायाचित्र घलो अंकित हे। पृष्ठभूमि म सिरपुर अउ राजिम के मंदिर, आदिवासी संस्कृति, मधेश्वर पहाड़ अउ चित्रकोट जलप्रपात के आकर्षक ग्राफिकल प्रतिरूप सम्मिलित करे गे हे, जउन छत्तीसगढ़ के समृद्ध सांस्कृतिक अउ प्राकृतिक धरोहर के प्रतीक हरय। मुख्यमंत्री ह ए मौका म किहिन कि बछर 2026 ल महतारी गौरव बछर के रूप म मनाए जात हे। इही भावना ल ध्यान म राखत तियार करे गे ए शासकीय कैलेंडर महिला सशक्तिकरण, राज्य के प्राथमिकता अउ हमर उपलब्धि के सशक्त प्रतीक हरय। जशपुर राष्ट्रीय राजमार्ग 43 म काई कछार करा पाछू रतिहा दू ठिन भारी मालवाहक ट्रक के बीच आमने-सामने जोरदार भिड़ंत होगे, जेमा दूनों ट्रक चालक के मौकाच म मौत होगे। पुलिस ले मिले जानकारी के मुताबिक, एक ट्रक झारखंड ले कोरबा कोति जात रिहिस, उहें दूसर ट्रक छत्तीसगढ़ ले झारखंड कोति जात रिहिस। ए दौरान दूनों के टक्कर होगे। टक्कर के बाद दूनों चालक के शव केबिन म ही फंसे रहिगे, जेला मौका म पहुंचे पुलिस अउ राहत दल मन कटर मशीन के मदद ले बाहिर निकालिस। जानकारी के अनुसार, हादसा के बेरा सड़क म घना कोहरा छाए रिहिस अउ तेज रफ्तार ल घलो दुर्घटना के एक बड़का कारण माने जाथे। हालांकि, हादसा के वास्तविक कारण के पता जांच के बाद ही मिल सकही। दंतेवाड़ा पुलिस ह साइबर ठगी के मामला म दू आरोपी मन ल बिहार ले गिरफ्तार करे हे। दंतेवाड़ा के पुलिस अधीक्षक गौरव राय के निर्देश म दंतेवाड़ा, किरंदुल, गीतम अउ बचेली थाना म दर्ज प्रकरण के आधार म एक संयुक्त टीम बिहार रवाना करे गे रिहिस, जिहां फाइनेंशियल ट्रांजैक्शन एनालिसिस अउ साइबर फॉरेंसिक टूल्स के मदद ले ए आरोपी मन ल गिरफ्तार करे गिस। अउ अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री विष्णुदेव साय आज बेमेतरा के नवागढ़ म लोक कला महोत्सव के तहत ओपन पंथी प्रतियोगिता अउ बाबा गुरु घासीदास जयंती समारोह म शामिल होइन। ए मौका म ओमन 165 करोड़ रुपया के आने-आने विकास काम के भूमि पूजन अउ लोकार्पण करिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मन की बात कार्यक्रम ल संबोधित करत प्रधानमंत्री ह किहिन कि भारत ए बछर राष्ट्रीय सुरक्षा, खेल अउ विज्ञान ल लेके विश्व के हर जगह तक अपन मजबूत छाप छोड़े हे। भारतीय रेलवे डहार ले अवइया 5 बछर म रायपुर समेत देश के 48 प्रमुख शहर मन म रेलगाड़ी के संचालन क्षमता ल दुगुना करे जाही अउ मुख्यमंत्री ह किहिन कि रायगढ़ जिला के तमनार म काली होए घटना के जांच करे जाही, दोषी मन ऊपर होही कड़ा कार्रवाई। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।